सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 1 मई मजूर दिवस है। सभे मजूर के मजूर दिवस पर हमरा तरफ से बधाई। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि पहले पत्नी और बेटा के अब बेटी के आगे बढ़ा रहलन है राजद सुप्रीमो। ओने तेजस्वी यादव कहलन कि ई चुनाव संविधान बचावे के लड़ाई है। आज राम लला के दर्शन कर सकहत राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। अनंतनाग और रजौली में चुनाव के तारीख बढ़ा देवल गेल। बिहार राज्य भवन के सुरक्षा बढ़ा देवल गेल, काहे से कि ओकरा बम से उड़ावे के धमकी भेटाइल है। शिक्षक सभे के सैलरी में देरी पर के पाठक सभे do और डीपीओ के वेतन पर लगा दिलन रोक। रोहतास में राइस मिल के इमारत गिरल, दूगो मजदूर के मरे के है खबर। पूर्व प्रधानमंत्री एच डी देवगौड़ा के पोता प्रबल रवन्ना के पार्टी से निलंबित कर देवल गेल। छत्तीसगढ़ में पुलिस नक्सली मुठभेड़ में 3 गो महिला समेत 9 नक्सली ढेर हो गेलन। रूस के मिसाइल हमला से बचे लेल यूरोप के देश कर रहलन है उपाय। मोदी के जीत लेल अमेरिका में भाजपा समर्थक कैलन हवन। अफगानिस्तान में एगो बंदूकधारी मस्जिद में घुस के 6 गो नमाज अदा करे वाला नमाजी के कर दिलन हत्या। पूर्व अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप पर $9,000 के जुर्माना लगावल गेल है। गया ब्रह्मजोनी पहाड़ी के झाड़ी में लगल है आग। परैया के बगाही में नक्सली सभे पोस्टर साट के दिलन है चेतावनी। फतेहपुर में पहिल बेर महिला दरोगा संगीता कुमारी के तैनाती कैल गेल है। 30 अप्रैल के गया जी रहल सबला गरम। गया जी के तापमान 43.5 डिग्री नोट कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप लेल भारतीय टीम घोषित कर देवल गेल है। रोहित शर्मा के बनावल गेल है कप्तान। टाटा आईपीएल में लखनऊ सुपर जॉइंट्स मुंबई इंडियंस के हरा दिलक। उबेर कप में चीन भारतीय महिला टीम के 5-0 से हरा दिलक। गर्मी है, गर्मी से बचे के कठिन उपाय। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।